अस्सलाम वालेकुम। हमसरी सिंध यूट्यूब ते सूरत हाल में नाज़रीन के भलीकार। अॼु असांजे प्रोग्राम जी सूरत हाल जेका असां डिस्कस कंदासीं उहा आहे कराची में या सॼी सिंध में हद दख़लनि ते। अॼु असांजे पैनल में शामिल आहिनि ग़ुलाम नबी सुमरो साहब ऐं अनवर काज़ी साहब। अचो त ॾिसूं त जेके कराची में या सॼी सिंध में हद दख़लियूं थियनि थियूं ऐं मुख़्तलिफ़ जायुनि ते कब्ज़ा थियनि था, उन्हनि जा सबब कहिड़ा आहिनि ऐं उन्हनि जो ज़िम्मेदार केरु आहे। अनवर काज़ी साहब, तव्हां खां मुंहिंजो पहिरियों सुवालु आहे त असांखे इहो ॿुधायो त कराची में या सॼी सिंध में जिथे जिथे बि कब्ज़ा थियनि था, हद दख़लियूं थियनि थियूं, उहे मसाला जेके आहिनि से ज़ाहिरी ॻाल्हि आहे त अॻिते हली पोइ वॾा था थियनि। इन्हनि जो ज़िम्मेदार केरु आहे? असां कहिड़े इदारे खे जेको आहे सो इन जो ज़िम्मेदार चई सघूं था? सिंपल त जवाबु इहो ई आहे त उन्हनि जी जेका ज़िम्मेवार आहे उतां जी हुकूमत आहे। उहो DC हुजे, SDM हुजे, CM हुजे। जेसिताईं सवाल आहे त हद दख़लियूं छो पियूं थियनि ऐं सिर्फ़ु कराची में या पूरी सिंध में या पूरे पाकिस्तान में, उहो हिकिड़ो मतिलबु पुराणे ज़माने खां वठी इंसान ग्रेबिंग जी उन में हिकिड़ी फितरत आहे। पोइ के मजबूरी सां ऐं के ॼाणी वाणी ग्रेबिंग कनि था पिया। ज़मीनदार आहिनि त कचे जी टेरेटरी जेका बि आहे उहा उनजी ग्रेबिंग थियल आहे, शहरनि में अचनि था, पोइ कुझु हद दख़लियूं। पर इहो ॾिसो तव्हां, सिंपल हिकिड़ो जेकॾहिं असां तव्हांखे चऊं त इहा इंक्रोचमेंट कंहिं बि पोश इलाइक़े में पॉसिबल आहे, चाहे उहो DHA हुजे, चाहे तव्हांजो बहरिया हुजे, तव्हांजी कैंटोनमेंट हुजे, हिन वक़्तु पॉसिबल कोन्हे। ऐं इहा जॾहिं बि हुकूमत हुई बहितर कंडीशन में त किथे बि इहा इंक्रोचमेंट जी पॉसिबिलिटीज़ न हुयूं। ही सिंपल हुकूमत जी कमज़ोरी आहे जंहिंजे करे इंक्रोचमेंट थियनि थियूं पियूं मुख़्तलिफ़ हवालनि सां। सुमरो साहब, इहो साॻियो सुवालु आउं तव्हां खां पुछंदसि त हद दख़लियूं छो थियूं थियनि ऐं उन जे पुठियां जेके ज़िम्मेदार आहिनि उहे पंहिंजो किरदारु अदा छो नथा कनि? हद दख़ली हिन खे ॿिनि हिसनि में था विरायूं। हद दख़ली जॾहिं असीं कंहिं प्लाट ते था करियूं या कंहिं ज़मीन ते था करियूं, ॿिले खाते जी ज़मीन ते था करियूं, इरीगेशन खाते जी ज़मीन ते था करियूं, या म्यूनसिपैलिटी जी ज़मीन ते था करियूं, या कराची में असीं KMC जी ज़मीन ते कब्ज़ो था करियूं, त कब्ज़े में पैसो ॾाढो आहे। जेको बिल्डर आहे उहो जेको मतिलबु माना चाइना कटिंग थो करे ऐं ज़मीन ख़रीद करण जे बदिरां हू अथॉरिटीज़ खे रिश्वतूं ॾेई ऐं उन्हनि खे पंहिंजे नाले ते थो कराए छॾे। हिकिड़ो सबबु इहो आहे। ॿियो सबबु आहे त आबादी जे बेपनाह इज़ाफ़े जे करे ऐं सरकार जे पारां बहितरीनु टाउन प्लानिंग जेका थियणु खपे, जेका सॼी दुनिया जे मुल्कनि में हूंदी आहे, शहरी रिथाबंदी, उहा शहरी रिथाबंदी आहे कोन। त उहे जेके बेघर माण्हू आहिनि उहे किथे न किथे पंहिंजो अझो ठाहे वेही था रहनि। जीअं उन जा मिसाल तव्हां कराची न पर सॼे सिंध ऐं सॼे पाकिस्तान में तव्हां उन हद दख़ली जा मिसाल ॾिसी सघो था त हिकिड़ा ताक़तवर माण्हू पैसा कमाइण लाइ ऐं हिकिड़ा ग़रीब माण्हू पंहिंजो माना पंहिंजो पाण खे हिकिड़ो नंढो घरु ॾियण लाइ ऐं हिकिड़ी पनाह लाइ हू कनि था। ऐं ॿिन्ही खां असांजो ई समाज जेको आहे न उहो ग़लति कमु कराए रहियो आहे। अच्छा, हिते तव्हां जेको सुवालु कयो न असांजे स्टेट जी या असांजे सूबाई सरकार जी कहिड़ी ज़िमेदारी आहे, असांजी सूबाई सरकार जी ज़िमेदारी आहे त उहो उन्हनि सभिनी माण्हुनि खे घस ॾे त उहे पंहिंजो हिकिड़ो घरु ठाराए सघनि ऐं आम माण्हू ऐं ॿियो इंश्योर करे त जेका ही बिल्डर माफ़िया आहे उहा सरकारी ज़मीनुनि ते कब्ज़ा न करे सघे। छाकाणि जो मूं पहिरीं चयो त इन में तमामु घणो पैसो आहे। एतिरो पैसो आहे इन धंधे में, इन बिज़नेस में, रियल मार्केटिंग में, जो हिन सरकार थोरो अॻे ताईं इहो पुछण बि मने करे छॾी त तव्हां इहे पैसा आंदा किथां। माण्हू जेको रियल एस्टेट में इन्वेस्ट करे रहियो हो त उन खां इहो कोन पियो पुछियो वियो त उन जे पैसनि जो सोर्सिस कहिड़ा आहिनि। जॾहिं इन रियल एस्टेट में एतिरो वॾो पैसो आहे त पोइ असां वटि ग़ैर क़ानूनी रस्ता ताक़तवर माण्हू कढी ॼाणनि था ऐं कढनि पिया। तमामु बहितरीनु जेको आहे सो तव्हांजो पॉइंट ऑफ व्यू आहे
त इन में पैसो तमामु घणो आहे ऐं ताक़तवर ज़ाहिरी ॻाल्हि आहे त पंहिंजी ताक़त जो इस्तेमालु करे पैसो कमाए थो ऐं जेके असांजूं इख़्तियारियूं आहिनि उहे बि उन में जेके आहिनि से फासी थियूं पवनि ऐं उहे बि उतां पैसो कमाइनि थियूं। अच्छा, हींअर जेको हिकिड़ो सभिनी खां वॾो हिकिड़ी ॾुखोईंदड़ जेका ॻाल्हि मूंखे महसूसु थी आहे ऐं जंहिं असांखे हीउ प्रोग्राम करण ते मजबूर कयो आहे, हींअर कराची में नस्ला टावर उनखे किराइण जे लाइ सुप्रीम कोर्ट ऑर्डर ॾिनो आहे। इन क़िस्म जूं जॾहिं बिल्डिंग्स ठही थियूं वञनि, इमारतूं ठही थियूं वञनि ऐं उन्हनि ते एनक्रोचमेंट थिए थी, उन खां वठी उन्हनि जी बिल्डिंग्स जे कंप्लीट थियण ताईं वरी उते जेके आहिनि से माण्हू अची रहनि था, उन्हनि जे जेको उन्हनि खे बिल्डिंग्स में माण्हू इन्वेस्टमेंट कनि था, पैसा ख़र्च करे पंहिंजी ज़िंदगी जमा पूंजी जेको आहे सो उते लॻाए फ्लैट्स वठनि था। जॾहिं उन्हनि खे ख़ाली करण जे लाइ चयो थो वञे त उन्हनि वीचारनि माण्हुनि जो कहिड़ो ॾोह आहे जो उहे उन वक़्तु पंहिंजी सॼी जेका जमा पूंजी हथनि में विञाइनि था। त हाणे हींअर सुप्रीम कोर्ट जो ऑर्डर आहे त उनखे टावर खे किरायो वञे, नस्ला टावर खे किरायो वञे। त अहिड़े वक़्त में आउं सम्झां थी इहा एनक्रोचमेंट खे ख़तमु करण जे लाइ त हिकिड़ी सुठी शुरूआत आहे, पर हिकिड़े आम माण्हू जंहिं उते इन्वेस्टमेंट कई आहे उनजो कहिड़ो ॾोह आहे? तव्हां उन खे जेको आहे सो काज़ी साहिबु कीअं था ॾिसो, उन जे बारे में असांखे ॿुधायो त उन्हनि माण्हुनि खे कीअं कंपनसेट कयो वञे या कहिड़े क़िस्म जो सुप्रीम कोर्ट खे हुकुम ॾियणु खपे आहे जो उन आम माण्हू जो नुक़सानु न थिए आहे? सिंपल जवाबु इहो आहे त उहो वीचारो मासूम आहे, उनजो को बि ॾोह कोन्हे। तव्हांजी गवर्नमेंट, तव्हांजा गवर्नमेंट जा ऑफिशियल्स, तव्हांजा तपदार, तव्हांजा मुख़्तियारकार, तव्हांजा DC, तव्हांजा रेवेन्यू मिनिस्टर, उहे उन वक़्त में कॾहिं हूंदा आहिनि जॾहिं अहिड़े क़िस्म जूं स्काए टाइप इमारतूं ठहनि थियूं पियूं ऐं उहे बि हिकिड़े पोश इलाइक़े में। नस्ला टावर शहर फैसल ते आहे, जितां हर रोज़ु सभु VIPs गुज़रनि था, उहो हिकिड़े ॾींहं में त ठहियो कोन हूंदो न मैडम? बिल्कुलु। हाणे उन जॾहिं ठहण में 10 साल गुज़री विया आहिनि ऐं मूं जहिड़ो सफ़ेद पोश माण्हू सॼी पंहिंजी पूरी जमा पूंजी उन में लॻाई आहे, 2-2.5 करोड़ जा फ्लैट उन वरिता आहिनि ऐं तव्हां कोर्ट सगोरी हिकिड़े कलम जी मार ॾिनी, उनखे हिकिड़ो हुकुमनामो अची त हाणे हिननि खे तव्हां हितां हिनखे किरायो। उहे आम माण्हू 43 माण्हू 43 फ्लैट्स, उहे वीचारा वञनि केॾां? नो डाउट की उहा जेमखाना जे प्लाट ते इनक्रोच्ड आहे। कंहिं कई? तपदार कई, मुख़्तियारकार कई, DC कई, कमिश्नर कई। उन्हनि जे लाइ तव्हांजी कोर्ट सगोरी कहिड़ो हुकुम ॾिनो आहे? छो त उहे ताक़तवर आहिनि ऐं हू आम हिकिड़ो ग़रीब माण्हू आहे। हिकिड़ी दुख जी ॻाल्हि इहा आहे त लेडी हिकिड़ी वीचारी प्रोटेस्ट कंदे उनखे बुख हड़ताल ते जेके वेठा आहिनि उनजा मुतासिरीन हींअर उनखे अटैक पइजी वियो ऐं उहो शी डाइड। ही आहिनि असांजा अलमिया। असांजी कोर्टुनि खे उन्हनि खे छो नथा ॾिसनि पिया? सिर्फ़ु पंहिंजी ताक़त ॾेखारण जे लाइ। ताक़त ॾेखारणी आहे त बनी गला में ॾेखारे वठो। ताक़त ॾेखारणी आहे त जेके तव्हांजा ताक़तवर धुरनि रिहाइशी इलाइक़नि खे कमर्शियल कराए वरितो आहे उन्हनि खे तव्हां वापसि रिहाइशी कराए त ॾेखारियो। बसि पोइ ही ॾाढे वारी लठ आहे, पोइ जंहिंजे मथे में लॻे थी कमज़ोर जे हथ में। यकीन पुछो मूंखे इंसानी बुनियादनि ते त इन जी तमामु घणी तकलीफ़ थिए थी पई। नाजाइज़ी आहे त बिल्डर जी आहे, नाजाइज़ी आहे त ब्यूरोक्रेट जी आहे ऐं उहो ग़लति कमु थियल आहे। पोइ तव्हां उन्हनि खे बाउंड कयो त पहिरीं हिननि माण्हुनि खे कंपनसेशन ॾियो, हिननि माण्हुनि खे उते शिफ्ट कयो, अहिड़े क़िस्म जो टावर तव्हां ठाहे ॾियो या अॼु जे हिसाब सां जेका अॼु जी क़ीमत आहे इन्हनि फ्लैटनि जी उहा पेमेंट करे उनखे केरु बि करे, व्हाट्स एवर गवर्नमेंट करे, बिल्डर करे, ऑफिसर कनि, उन ग़रीब खे ओतिरा पैसा ॾियो। न त हिकिड़ो माण्हू पंहिंजो घर छॾे पूरी जमा पूंजी हू त चरियो थी थो वञे। अफ़सोस आहे त इनखे कोर्ट सगोरी न ॾिठो आहे। बिल्कुलु दुरुस्त फरमायो तव्हां काज़ी साहिबु। जीअं त असांजे मुल्क में ताक़तवर जेके धुरियूं आहिनि उन्हनि खे कंहिं बि क़िस्म जी जेका आहे सा ईअं सम्झो त उन्हनि जे मथां गिरफ़्त नथी थिए, कानून बि उन्हनि जे मथां हथु विझंदे डिॼे थो। या उहे माण्हू जेके मज़हबी नारा लॻाए उहे कुझु शयुनि खे या प्लॉटनि खे जेके आहिनि से एनक्रोच कनि था। असां वटि केतिरियूं मस्जिदूं आहिनि, केतिरा जेके आहिनि से अहिड़ा मज़हबी ऐं सम्झां थी त कुझु टेम्पल्स ठहियल आहिनि ऐं शिया जे नाले ते जेको आहे सो कुझु अलम लॻाए माण्हू प्लॉटनि ते कब्ज़ा करे था वेही रहनि। उन्हनि खे नथो हटायो वञे ऐं आम माण्हू जेको पंहिंजी सॼी ज़िंदगी जी जमा पूंजी खणी अचे थो ऐं हिकिड़ी जाइ ते इन्वेस्ट करे थो,
उन खे इंसाफ़ जो जेको आहे सो हिकिड़ो ईअं सम्झो त रखवालो असांजो सुप्रीम कोर्ट जो चीफ जस्टिस उन्हनि जे आम माण्हुनि जी भलाई खे ॾिसंदे उन अहिड़ो को बि फ़ैसिलो कोन ॾिनो आहे जंहिंसां उन्हनि खे कंपनसेशन मिली सघे या पहिरीं उन्हनि खे उहा कंपनसेशन मिले उन खां पोइ उन टावर खे हटायो वञे रहंदड़ माण्हुनि खे हटाए जॾहिं तव्हां उन टावर खे किरायो पियो वञे त इहा असां सभिनी माण्हुनि जे लाइ सॼे समाज जे लाइ हिकिड़ी ॾुखो ईंदड़ ख़बर आहे। ऐं आउं इन ई सिलसिले में जेको आहे सो काज़ी उन खां सुमरो साहिब खां पुछंदसि त सुमरो साहिबु असां वटि छा सिर्फ़ु प्लॉटनि ते आम तौर ते जेके आहिनि से कब्ज़ा थियनि था या असां वटि जेको आहे सो ॿेले खाते जेका उन बि ज़मीनूं फबायूं आहिनि असां वटि सिंधु दरिया जे पेट में जेको आहे सो इलाही सारा माण्हू वेठा आहिनि उते वॾा वॾा ज़मींदार आहिनि जेके ज़मींदारी कनि पिया उते उन्हनि जूं शिकारगाहूं ठहियल आहिनि उन्हनि जा उते जेके आहिनि से नंढा नंढा उन्हनि पंहिंजा ईअं सम्झो त पाणी जा ढंढूं ठाहे उन्हनि मां पंहिंजी जेको आहे सो बनियूं वेठा कनि त इन क़िस्म जी जेका कब्ज़ागिरी आहे या हद दख़लियूं आहिनि त उन्हनि ते कॾहिं के अहिड़ा सख़्तु फ़ैसिला आया आहिनि जो उन्हनि ताक़तवर माण्हुनि खे उतां हटायो वञे जिन असल में मुल्क खे या क़ौम खे नुक़सानु पहुचायो आहे। दरिया सिंध जे पेट में केटियुनि जो रवाज इंतिहाई ॾुखो ईंदड़ आहे। उन सां थियो छा त दरिया सिंध जी जेको कचो हो जिते तमामु वॾे पैमाने जी ट्री प्लांटेशन हुई जेकी असांजे ऑक्सीजन जा ज़ख़ीरा उहे सभु कटिया विया। हाणे दरिया सिंध जे कचे में तव्हांखे काठी मिलंदी कोन। सभिनी खां वॾो नुक़सानु असांजे माहौल जो थियो पहिरीं नंबर ते। ॿिए नंबर ते उते उहे माण्हू कब्ज़ा करे ऐं पंहिंजूं केटियूं ठाहे ऐं उन्हनि में उन्हनि फ़सुलु करणु शुरू कया। ईअं वरी ॿेले खाते में कयूं। ॿेले खाते जूं हीअ जो मियाणी फॉरेस्ट आहे इहो बि ॾिसण जो आहे। तव्हांखे हिते ॿाहिरां वेंदो त तव्हांखे नवां वण नज़र ईंदा। इहे बेदमुश्क इहे असुलु वण ऐं पुराणो वण तव्हांखे नज़र न ईंदो। ऐं ज़मीन ते कब्ज़ो त माना लाज़मी आहे। ऐं ईअं असां माहौल दुश्मन बि थिया आहियूं ऐं ईअं असीं रियासत दुश्मन बि थिया आहियूं। असां पंहिंजे मफ़ादनि लाइ कानून जी उलांघ कई आहे। जेका मिल्कियत असांजी न आहे उन मिल्कियत खे ताक़तवर माण्हू पंहिंजी मिल्कियत करार ॾियो को पुछण वारो कोन्हे। जेतिरे क़दुरु नस्ला टावर जी ॻाल्हि आहे त हीअ तव्हां मूंखे इजाज़त ॾियो त तव्हां नस्ला टावर वारी ॻाल्हि जेतिरे आउं सम्झां थो त नहमतुल्ला ख़ान साहिबु हाणे हयाती कोन्हे मेयर बि रहियो आहे कराची जो। नहमतुल्ला ख़ान हिकिड़ी एप्लीकेशन ॾिनी इंक्रोचमेंट जे ख़िलाफ़ु सुप्रीम कोर्ट में। चीफ जस्टिस चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान उन दरख़्वास्त खे ॿुधणु शुरू कयो। इन दौरान ॿियूं बि इलाही इंक्रोचमेंट जूं पोइ कराची जी इंक्रोचमेंट जूं ॻाल्हियूं आयूं। पोइ इम्प्रेस मार्केट वारी इंक्रोचमेंट उहा ख़तमु थी। ऐं गुजर नालो उनजे चौधारी छाकाणि जो परसाल जेका बरसाति पई उन कराची खे परेशान करे विधो। कराची जी इंतिज़ामिया खे ऐं कराची जी अशराफिया खे। जॾहिं अशराफिया परेशान थी थिए त असां वटि इदारा वरी हरकत में था अचनि। त उन्हनि चयो त इहो गुजर नालो वहणु घुरिजे। जॾहिं त इहो पुराणो ढोरो आहे पाणी जो। अहिड़ा 7 ढोरा आहिनि जेके माना लियारी नदी में वञी मिलनि था मींहं जो पाणी खणी ऐं उन खां पोइ उहा लियारी नदी जेके आहिनि उहा समुंड में छोड़ थी करे। त इहे सभई असां बंदि करे छॾिया। गुजर नाले खे असां सोढ़ो करे छॾियो उनखे बंदि करे छॾियो। पाणी मुंझी पियो। पाणी शहर में काहे पियो। त अशराफ़ खे इहो महसूसु थियो त असांखे इहे इंक्रोचमेंट ख़तमु कई बि अथनि गुजर नाले तां। त इन दौरान छाकाणि जो चीफ जस्टिस साहिबु कराची जो रहवासी बि आहिनि। हुनजो बचपन बि हिते ई गुज़रियो आहे। त उन खे हिकिड़े शहरी जे तौर ते जेको हुनजो पंहिंजो शहर आहे त उनखे इहे जेके इंक्रोचमेंट हुयूं न उन्हनि जो अंदाज़ो हो। कराची शहर जे मसइलनि जो अंदाज़ो हो। त
त इहे इंक्रोचमेंट जा मसाला घटि में घटि कराची तां ख़तमु थियनि जीअं माण्हू रस्तनि तां हली सघे। त नस्ला टावर जेको बुनियादी तरह जेको चाइना कटिंग जी असीं हिकिड़ो मुहावरो ॿुधंदा अचूं, हिकिड़ी सफिस्टिकेटेड ऐं कारीगराना चाइना कटिंग आहे। सिंधी मुस्लिम हाइसोसिंग सोसाइटी खां 780 गज़ वरितल आहिनि, बाक़ी कब्ज़ो आहे। पर असीं चाहियूं था त फ़ैसिला अहिड़ा थियणु खपनि जिन सां हिकिड़ो जेको ग़रीब मिसकीन मिडिल क्लास माण्हू आहे उन जंहिं इन्वेस्टमेंट कई आहे उनखे नुक़सानु न पहुचणु खपे। अच्छा काज़ी साहिबु, तव्हां खां मुंहिंजो हिकिड़ो सुवालु आहे त गुजर नाले जे मथां जेके कब्ज़ा थियल हुआ उन्हनि जे लाइ सुप्रीम कोर्ट हिकिड़ो ऑर्डर ॾिनो आहे सिंध गवर्नमेंट खे त उतां जिन माण्हुनि खे हटाए वियो आहे उन्हनि ग़रीबनि ऐं मिसकीननि खे सिंध गवर्नमेंट प्लॉट अलॉट करे या उनजी कंपनसेशन ॾिए। जेकॾहिं नालनि जे मथां कंहिं बि उते कब्ज़ो कयो आहे ऐं उतां उनखे जेकॾहिं हटायो थो वञे त सुप्रीम कोर्ट खे एतिरो उन्हनि जो फ़िक्र आहे त उन्हनि जे लाइ कंपनसेशन घुरे थी। पर जिन माण्हुनि इन्वेस्टमेंट कई आहे, जिन पंहिंजा पैसा लॻाया आहिनि ऐं हिकिड़ी जाइ ख़रीद कई आहे पंहिंजे रहण जे लाइ, उन्हनि खे बग़ैर कंहिं जेको आहे सो मुतबादिल ॾियण जे उन्हनि खे उतां हटायो थो वञे ऐं उन्हनि जे घरनि खे डाहण जो हुकुम थो ॾिनो वञे, उन टावर खे उन्हनि जी कंपनसेशन ॾियण खां पहिरीं डाहियो थो वञे। त इन में तव्हांखे सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले में को तज़ाद नज़र नथो अचे? असां तव्हांखे पहिरीं चयो त सुप्रीम कोर्ट सर्फ़ नज़र करे थी मुख़्तलिफ़ शयुनि खे ऐं मुख़्तलिफ़ शयुनि खे टारगेट करे थी। बहरिया जा 700 अरब उहा सिंध गवर्नमेंट खे न मिलिया, उहे तव्हां मफ़ाक़ ॾिना आहिनि, उन मां कुझु पैसा मिलिया आहिनि, कुझु पैसा ईअं सम्झो पीनट्स आहिनि। गुजर नाले ते जेके बि इंक्रोचमेंट थियूं उहे वीचारा बिल्कुलु ग़रीब माण्हू हुया, तॾहिं त गंदे नाले ते अची उन्हनि पंहिंजो पाण खे रखियो। सुवालु वरी उहो थो अचे मुंहिंजे ज़हन में त पोइ उन वक़्त में हुकूमतूं किथे हुयूं या हुकूमतूं सर्फ़ नज़र छो पियूं कनि जीअं हींअर बि कनि थियूं पियूं। तव्हां ॾिसो हींअर मुख़्तलिफ़ इलाइक़नि मंझां, छो त कराची हिकिड़ो हब आहे माशी, पूरे पाकिस्तान जो उन ते प्रेशर आहे ऐं मज़े जी ॻाल्हि त सिर्फ़ु पाकिस्तान जो न आहे, अफ़गानिस्तान जो प्रेशर आहे। हज़ारनि जी तइदाद में अफ़गानी बस्तियूं ठही वियूं आहिनि तव्हांजे कराची में, उनखे त केरु कोन थो ॾिसे पियो। उन खां पोइ जो कचिन आबादियुनि जे करे अमन अमान जो मसइलो, ऐं हीअ सभु गवर्नमेंट खे ॾिसणियूं हूंदियूं आहिनि ऐं सुप्रीम कोर्ट वटि इन खां वधीक इशूज़ हूंदा आहिनि। पर पोइ हू ख़बर न आहे त कहिड़ी शइ जे करे नस्ला टावर वणनि ते लटक में बीठी आहे ऐं ॿियनि खे उहो छॾे थी ॾिए पई। त गुजर नाले वारनि माण्हुनि खे जेकॾहिं किथे मुनासिबु कंपनसेशन मिले थी आहे त ज़्यादती, पर पोइ सिंध गवर्नमेंट उन्हनि खे किथे कंपनसेशन ॾिए एज़ अ प्लाट त हू पंहिंजी उते ठाहिनि। पर उते यकीन कजो त उहे जेके ग़रीब हूंदा आहिनि उहे त वीचारा ततर बतर थी विया। हाणे उन मञा वरी उन्हनि जा ई माण्हू, उहे ई तव्हांजा मुख़्तियारकार, उहे ई तव्हांजा तपदार, उहे फ़ाइदो वठंदा जंहिं ज़मीन जो हूंदो अलॉटमेंट हिकिड़े नाले ते ॿियनि ते थींदी। हीअ ज़्यादतियूं थियनि थियूं पियूं गवर्नमेंट जे लेवल ते ऐं सुप्रीम कोर्ट जे लेवल ते ऐं सॉफ्ट जेके आहिनि न तव्हांजा निशाना। हिकिड़ो नंढिड़ो तव्हांखे जोक थो ॿुधायां, पुराणे ज़माने में हलंदी हुई प्रोग्राम 50-50, हुन में इस्माइल तारा जो हिकिड़ो ख़ाको हूंदो हुयो त हू सिपाही हूंदो हुयो ट्रैफ़िक जो ऐं हू रोकींदो हुयो हिकिड़े खे, रोकी मोटरसाइकिल वारे खे, तुंहिंजो चालान कंदुसि, उन वटि कोई कागज़ वागज़ कोन हुया। चईं त कर चालान, पहिरीं मिंथू कीस न कर, पोइ चईं कर चालान। नालो उन पुछियोसि, चईं नालो मुंहिंजो आहे मुस्तनसर हुसैन। मुंहिंजी पियो हमरा खे लिखणु कोन पियो अचे, असांजे हुकूमत वांगुरु ई पढ़ियलु हुयो। उते हिकिड़ो ॿियो शरीफ़ माण्हू अची वियो, मूं जहिड़ो, जंहिं वटि सभु कागज़ पंहिंजा पूरा हुया। जॾहिं हुन खां नालो पुछी, तुंहिंजो नालो छा आहे? चईं जावेद आहे। चई अड़े कहिड़ो त प्यारो नालो आहे, केॾो आसानु नालो आहे, तुंहिंजो चालान कंदुसि। तुंहिंजी त कागज़ सभु मूं वटि पूरा आहिनि। चई न, तुंहिंजो नालो आसानु आहे, इन करे मां तुंहिंजो चालान कंदुसि। सो असां सां थिए ईअं थो पियो त जेके ग़रीब माण्हू ऐं शरीफ़ माण्हू ऐं जेके लॉ अबाइडिंग आहिनि न पीपल ऑफ पाकिस्तान, उन्हनि सां पोइ मुख़्तलिफ़ नालनि ते ज़्यादतियूं थियनि थियूं पियूं। ऐं पोइ जेके ॾाढा माण्हू आहिनि उन्हनि खे कुझु बि कोन थो थिए पियो। पोइ हिकिड़ो नस्ला टावर बि हिकिड़े क़िस्म जो तव्हां ॾिसो, बाक़ी इहो ई ड्रांदो, गुजर नालो ड्रांदो, तव्हां ड्राइणो आहे त तव्हां ड्रायो न। उहे जेके बहरिया टाउन जहिड़ा बहरिया टाउन ठाहियो, जेके ग़रीब माण्हू जा खाता पिया आहिनि, उहे खाता खयो कोर्टुनि में रुलंदा था वञनि पिया, गुज़िरियल 10 सालनि खां वठी मरी विया आहिनि वीचारा, फैज़ गबोल जहिड़ा माण्हू वीचारा। उन्हनि जे लाइ त तव्हां कुझु कोन था करियो। उन्हनि खे तव्हां तारीख़ पे तारीख़ ऐं नस्ला टावर जे पुठियां तव्हां डंडो खणी बीठा आहियो। कहिड़ी तव्हांजी सोच आहे? या इन सां नस्ला टावर ठहण सां पूरी कराची, पूरो पाकिस्तान साफ़ थी वेंदो? मानियोसीं ड्रायोसीं, ॾेंगे ड्रायोसीं ग़लति ठहियलु आहे,
पर घटि में घटि उहे ग़रीब माण्हुनि जिन जी जमा पूंजी लॻल आहे पूरी ज़िंदगी जी, उन्हनि खे पहिरीं कंपनसेशन ॾियो, उनखे पोइ तव्हां भली रहियोसि। नाज़रीन, अॼु असां कोशिशि कई आहे त असां नस्ला टावर ते जेका हींअर सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आयो आहे उन जे बारे में असां थोरो पंहिंजो पॉइंट ऑफ व्यू हमसरी जो ॾियण जी कोशिशि कयूं, जंहिंमें ग़ुलाम नबी सुमरो, अनवर काज़ी साहब जिन पंहिंजो जेको आहे सो पॉइंट ऑफ व्यू ॾियण जी कोशिशि कई। ऐं इहो ई हमसरी जो पॉइंट ऑफ व्यू बि आहे त पहिरीं ग़रीबनि खे या उहे इन्वेस्टर्स जेके मिडिल क्लास सां माण्हू जेके तालुक़ु रखनि था, जिन उते पंहिंजी सॼी ज़िंदगी जमा पूंजी लॻाए उते कुझु वठण जी कोशिशि कई, पंहिंजो अजो वठण जी कोशिशि कई, ऐं सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जे करे उन्हनि वीचारनि जे हथनि मां सभु कुझु निकिरी वियो आहे। हाणे उन्हनि खे अलाए जे कॾहिं उहो वरी जेको आहे सो पैसा मिलंदा या न मिलंदा, पर असल में जेके ज़िम्मेदार माण्हू आहिनि जेके जॾहिं उते कब्ज़ा कनि था, उन्हनि खे न अथॉरिटीज़ रोकनि थियूं, न उते जेको आहे सो बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जेका आहे सा पहुचे थी, न इंतिज़ामिया जेका ज़िले इंतिज़ामिया उन्हनि खे रोकण जी कोशिशि करे थी, उते कब्ज़ा थी था वञनि, 10 सालनि जे अंदरि उते इमारतूं ठही थियूं वञनि, ऐं जॾहिं उहे इमारतूं ख़रीद थी थियूं वञनि उन खां पोइ जेको ख़रीद करण वारो आहे असल में उहो सफ़र थो करे। असीं चाहींदासीं त इन क़िस्म जा जेके बि कम थियनि था उन्हनि खे रोकियो वञे ऐं आम माण्हू खे नुक़सान खां बचायो वञे। थैंक यू सो मच, तव्हां असांजो प्रोग्राम ॾिठो ऐं तव्हां असांखे जेको आहे सो ॿुधो। असीं चाहींदासीं त तव्हां असांजे हमसरी चैनल खे सब्सक्राइब कयो, पंहिंजा कमेंट्स ॾियो, ऐं जेकॾहिं के इशू ते तव्हां सूरत हाल ॾिसणु चाहियो था त असांखे ज़रूरु ॿुधाइजो त असां कहिड़े मौज़ू ते अॻियां पंहिंजो सूरत हाल रिकॉर्ड कयूं। थैंक यू सो मच।